प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विश्वकर्मा स्कीम दी कीती शुरुआत ते कन्नै नमीं दिल्ली च इंडिया इंटरनेशनल कन्वेंशन सेंटर यशोभूमि दा बी कीता उद्घाटन। विश्वकर्मा स्कीम दी शुरुआत दे सिद्धे प्रसारण लेई जम्मू यूनिवर्सिटी च कीता गेआ खास कार्यक्रम दा आयोजन। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह बी होए शामल। प्रधानमंत्री मोदी हुंदा जन्म ध्याड़ा पूरे मुल्खा च मनाया जा करदा बड़े उत्साह कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें बी प्रधानमंत्री होरें गी दित्ती मुबारकबाद। ते कोकरनाग च आतंकवादियें खलाफ जारी सुरक्षा बलें दी कार्रवाई अज्ज पंजमें ध्याड़े बी जारी, होर मते इलाके दी कीती गेई घेराबंदी। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज द्वारका नमीं दिल्ली च 5400 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले भारतीय अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन एक्सपो केंद्र यशोभूमि दा पैह्ला मरहला राष्ट्र गी समर्पित कीता। 8,90,000 वर्ग मीटर पर फैले दे 1,80,000 वर्ग मीटर पर बनाए गेदे यशोभूमि गी दुनिया दी सभनें कोला बड्डी बैठकें, कांफ्रेंसें ते प्रदर्शनें दी स्हूलत आह्ली थाह्रा दा दर्जा हासल होआ ऐ। एह्दे च नेकां प्रदर्शनी ते कन्वेंशन हाल बनाए गेदे न। यशोभूमि, यशोभूमि भी मिला है। जिस प्रकार का काम यहां हुआ है, उसमें मेरे श्रमिक भाइयों और बहनों का, मेरे विश्वकर्मा भाइयों बहनों का तप नजर आता है, तपस्या नजर आती है। मैं आज यशोभूमि को, देश के हर श्रमिक को समर्पित करता हूं, हर विश्वकर्मा साथी को समर्पित करता हूं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विश्वकर्मा जयंती दे मौके पर नमीं दिल्ली च यशोभूमि इंटरनेशनल कन्वेंशन एक्सपो सेंटर च अज्ज विश्वकर्मा स्कीम दा शुभारंभ कीता। प्रधानमंत्री होरें इस मौके पर आखेआ जे एह् स्कीम उ'नें लक्खें कारीगरें ते दस्तकारें लेई आशा दी इक किरण ऐ, जेह्ड़े हत्थै कन्नै ते औजारें उपकरणें कन्नै कम्म करदे न। उ'नें आखेआ जे एह् विश्वकर्मा कारीगर भारत दी खुशहाली च हजारें ब'रें थमां योगदान देआ'रदे न ते अज्ज इंदी सेवाएं गी मान्यता देने ते हर संभव तरीके कन्नै सहायता दा समां आई गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस स्कीम तैह्त 18 बक्ख-बक्ख सैक्टरें च कम्म करने आह्ले विश्वकर्माएं पर ध्यान दित्ता जाग। उ'नें आखेआ जे सरकार पीएम विश्वकर्मा स्कीम बारै 13,000 करोड़ रपेऽ खर्च करोग। आज समय की मांग है कि इन विश्वकर्मा साथियों को पहचाना जाए, उन्हें हर तरह से सपोर्ट किया जाए। साथियों, हमारी सरकार अपने विश्वकर्मा भाई बहनों को और उनका सम्मान बढ़ाने का, उनका सामर्थ्य बढ़ाने और उनकी समृद्धि बढ़ाने के लिए आज सरकार एक सहयोगी बनकर के आपके पास आई है। पीएम विश्वकर्मा योजना दा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ उद्घाटन कीते जाने दे लाइव प्रसारण गी दस्सने आस्तै जम्मू विश्वविद्यालय दे जनरल जोरावर सिंह सभागार च इक समारोह दा आयोजन अज्ज कीता गेआ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, लोकसभा सांसद जुगल किशोर शर्मा ते राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होर इस मौके पर मौजूद हे। सांसद जुगल किशोर शर्मा होरें इस मौके पर आखेआ जे नरेंद्र मोदी सरकार कारीगरें, दस्तकारें दे बाद्धे विकास लेई सर्वश्रेष्ठ जतन करा करदी ऐ। सांसद गुलाम अली खटाना होरें आखेआ जे सरकार साढ़े लोकें दी भलाई बेहतरी लेई दिन रात कम्म करा करदी ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कुशल नेतृत्व च सरकार 18 सैक्टरें च कारीगरें ते दस्तकारें गी फायदा देग, तां जे ओह् सब्भै राष्ट्र निर्माण च योगदान देई सकन। ये जो सरकार है, ये गरीबों की, मजदूरों की और देहातियों की सरकार होगी। समाज का ये वो वर्ग जो पीढ़ी दर पीढ़ी अपने हाथ की कला, अपनी उंगलियों के हुनर से अपनी भी जीविका कमाते रहे, समाज की सेवा भी करते रहे, लेकिन जाने अनजाने में शायद उनको भी एहसास ना हो कि इकबाल ने जिस कहा कि जो हस्ती मिटती नहीं हमारी, उस ना मिटने वाली हस्ती को, तहजीब को जिंदा रखने का भी काम उन्होंने ही किया। इसलिए ये वो वर्ग है जो नमन के काबिल भी है, जो पूजनीय भी है, जो हमारे विकास का एक अहम हिस्सा होने के साथ-साथ हमारी तहजीब की रूह-ए-रवां भी है। जम्मू यूनिवर्सिटी दे जनरल जोरावर सिंह ऑडिटोरियम च विश्वकर्मा योजना दे सिद्दे प्रसारण दे सरिस्ते गी बी बड़ी मती गिनतरी च लोकें दिक्खेआ ते बाद च दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई इ'नें लोकें ते खास करियै कारीगरें खुशी प्रकट कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने इतनी अच्छी योजना का उद्घाटन किया है, जिससे सभी देशवासियों को लाभ होगा, खासकर कि जो हमारे देश में गरीब लोग हैं, जो कि मजदूर लोग हैं, जो छोटे से छोटा काम अपना हुनर दिखाना चाहते हैं, उनके हुनर को बहुत सारा प्रोत्साहन मिलेगा। जो स्कीम निकाली है मोदी जी ने, बहुत अच्छी, और जो हुनर पसंद है उन लोगों के लिए बहुत अच्छी रहेगी। मैं खुद एक बुटीक रन करती हूँ और मेरी जो लड़कियाँ हैं, मेरा बड़ा मन है कि उनको मैं ये स्कीम के बारे में बताऊँ और उन तक पहुँचाऊँ, ताकि वो इसका पूरा-पूरा लाभ उठाएं। जो लोकल लोग होते हैं, जो छोटी जाति होती हैं, वो बढ़-चढ़ के ऊपर आएंगी और मोदी जी का नाम ऊंचा करेंगी, देश का नाम ऊंचा करेंगे। और आने वाले टाइम में ये जो है सारी जनता जो है, छोटी जनता जो है, उभर कर आगे आएगी। ओबीसी के जो लोग हैं, उनके लिए ये जो योजना की गई है, इसके लिए मैं सबको ये मैसेज देना चाहूँगी कि ये छोटे-छोटे लोगों के लिए काम करने के लिए बहुत सुनहरी मौका। के लिए एक स्पेशल स्कीम उन्होंने लॉन्च की है, जो कि जो भी छोटे कारीगर हैं, जैसे मोची, तरखान, हर एक किस्म के सहायता देने के लिए उनको। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दूरदर्शन समाचार जम्मू कन्नै अज्ज खास गल्लबात करदे होई आखेआ जे विश्वकर्मा योजना दी शुरुआत इक ऐतिहासिक गैं ऐ ते एह्दे कन्नै बड़ी मती गिनतरी च दस्तकारें ते कारीगरें गी फायदा हासल होग ते कन्नै सदियें परानियें परंपराएं गी संरक्षण बी हासल होग। उ'नें आखेआ जे इस योजना तैह्त दस्तकार बड़ी घट्ट शरह पर कर्जे हासल करी सकदे न ते कन्नै अपने कौशल दा विकास बी करी सकदे न। प्रकार की कार्यशैली, एक नई प्रकार की कार्य संस्कृति स्थापित करने का प्रयास किया है। मोदी जी के ही सोच का नतीजा हो सकती थी। जैसा कि आपको बताया गया, 15,000 टूल किट के लिए मिलेंगे। फिर जो प्रशिक्षण का समय होगा, उस अवधि काल में भी प्रतिदिन वजीफा मिलेगा, दूसरे प्रशिक्षण में भी, और दो बार उसमें लोन मिलेगा। और समाज के हर वर्ग, जो शायद उस तरह से प्राथमिकता जिसे नहीं मिल पाई पिछले सरकारों में, उसको मोदी जी ने देने का प्रयास किया है। भले ही वो रेहड़ी वाले थे, प्रधानमंत्री स्वनिधि योजना, लगभग 50 लाख ऐसे वेंडर ग्रुप्स हैं जिनको उसका लाभ पहुंचा है। और हिंदुस्तान इस समय दुनिया में तीसरे दर्जे पर खड़ा है स्टार्टअप इकोसिस्टम। और मुझे विश्वास है कि आज ये जिस योजना का प्रारंभ हुआ है, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, ये विश्वकर्मा भी एक दिन न केवल भारत के लिए बल्कि सारे विश्व के लिए अपनी तरह का एक उदाहरण बनेगा, क्योंकि इनके पास वो हुनर है जो केवल भारत और भारत में पाया जाता है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा जन्म ध्याड़ा हरियाणा च पिछले ब'रे आह्ला लेखा सेवा पखवाड़े दे रूप च मनाया जा करदा ऐ। पखवाड़े दे पैह्ले ध्याड़ै अज्ज अंबाला, नारायणगढ़, गुरुग्राम ते वल्लभगढ़ च रक्तदान कैंप ते बूह्टे लाने दी मुहिम दे अलावा स्वच्छता ते समाजिक सेवा दे कार्यक्रम आयोजित कीते जा करदे न। गुरुग्राम च लोआए गेदे रक्तदान कैंप च भाजपा दे हरियाणा अध्यक्ष ओम प्रकाश धनखड़ ते सिरसा थमां सांसद सदस्य सुनीता दुग्गल होर मुक्ख परौह्ने हे। कैंप च सांसद सुनीता दुग्गल होरें बी रक्तदान कीता। खबरें मताबक अंबाला शैह्रै दे बजारें च भंडारे दा सरिस्ता कीता गेआ ते वल्लभगढ़ च हरियाणा दे ट्रांसपोर्ट मंत्री मूलचंद शर्मा होरें दादा पोता गली च जड़ी बूटियें दे बूह्टे लाने दी मुहिम दी शुरुआत कीती। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी उंदे जन्म ध्याड़े पर शुभकामनां दित्तियां न। अपने बधाई सनेह च राष्ट्रपति होरें मेद बन्नी जे अपनी दूरदर्शी सोच ते मजबूत नेतृत्व कन्नै अमृतकाल दौरान भारत दे समूलचे विकास दी बत्त ओह् पद्धरी करङन। उ'नें प्रधानमंत्री होरें गी सेह्त ते खुशी दी प्रार्थना करदे होई मेद बन्नी जे ओह् अपने नेतृत्व कन्नै देशवासियें दी भलाई दा कम्म जारी रखङन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें बी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी उंदे जन्म ध्याड़े पर मुबारकबाद दित्ती। अपने इक सोशल मीडिया पोस्ट च श्री धनखड़ होरें आखेआ जे श्री मोदी हुंदा दूरदर्शी नेतृत्व च मिशनरी भावना ते कार्यक्रमें गी लागू करने दी मिसाल योग्यता ने भारत च अभूतपूर्व विकास ते सराहनेयोग बदलाव कीता ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे आसेआ शुरू कीती गेदी इस परंपरा गी राष्ट्र दे इतिहास च खास थाह्र हासल होग। केंद्री मंत्रियें, बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे मुक्खमंत्रियें ते गवर्नरें बी प्रधानमंत्री होरें गी जन्म ध्याड़े दी मुबारकबाद दित्ती ऐ। कोकरनाग दी गंडोल थाह्रा पर सुरक्षा बलें आसेआ आतंकवादियें खलाफ जारी अभियान अज्ज पंजमें ध्याड़े बी जारी ऐ। अज्ज सुरक्षा बलें इस अभियान दा दायरे गी बधांदे होई आले दुआले दे किश होर इलाकें दी बी घेराबंदी करियै तलाशी दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। इस दौरान उ'नें जंगलाती इलाके च नेकां मोर्टार तोप दे गोले बी सुट्टे। जम्मू कश्मीर पुलिस ने कनून लागू करने आह्ली एजेंसियें कन्नै तालमेल बनाइयै मकबूजा कश्मीर ते पाकिस्तान कन्नै सरबंध रक्खने आह्ले ते प्रदेश च आतंकी गतिविधियें च शामल 13 आतंकवादियें गी भगोड़े घोषित करने दी कार्रवाई शुरू करी दित्ती ऐ। किश्तवाड़ दे एसएसपी खलील पोसवाल होरें कल दस्सेआ जे भगोड़े घोषित कीते जाने आह्ले आतंकियें दी कनूनी कार्रवाई तैह्त जायदाद जब्त कीती जाई सकदी ऐ। उ'नें आखेआ जे भगोड़ा घोषित करना ते जायदाद जब्त करने दी प्रक्रिया प्रदेश च आतंकवाद गी खत्म करने ते कनून व्यवस्था कायम करने दा इक हिस्सा ऐ। जम्मू कश्मीर पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर आतंकवाद गी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने आह्ले पासै अग्गें बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे टीम J&K, जेह्दे च जम्मू कश्मीर पुलिस, केंद्रीय सशस्त्र पुलिस बल, सेना, खुफिया एजेंसियां ते नागरिक प्रशासन शामल ऐ, जम्मू कश्मीर गी आतंकवाद मुक्त बनाने लेई किट्ठे रलियै कम्म करा करदे न। डीजीपी होरें उत्तर क्षेत्रीय पुलिस कोआर्डिनेशन कमेटी दी त्री बैठक गी संबोधित करदे होई एह् गल्ल आखी। इस बैठक दा मकसद अंतर राज्यीय पुलिस सहयोग गी बधाने ते उत्तरी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें बश्कार पुलिस कार्रवाई सरबंधत मामलें गी असरदार तरीके कन्नै नबेड़ने पर गौर करना हा। मीटिंग दी शुरुआत च कोकरनाग आतंकी हमले च शहीद होए दे सुरक्षाकर्मियें गी श्रद्धांजलि देने लेई 2 मिंट दा मौन रक्खेआ गेआ। श्रोता, हून पेश ऐ राश्ट्री सतह पर चलाए जा करदे मेरी माटी मेरा देश अभियान बारै दूरदर्शन दी इक प्रस्तुति। इसको संभाले रखना तू मेरे देश की मिट्टी। मिट्टी में है लम्हे हीरों से दमकते। इसमें उगाना सपना तू मेरे देश की मिट्टी। ಹುತಾತ್ಮ ಕಡೆಯ ಕೈ ಬರವಣಿಗೆ. ನಮ್ ತಾಯಿ ನಾಟೆ ಪುರುಪುಡನ್ ಕಾಪದ ಉಂದನ್ ಕಡಮೆ. माटी मा छे पंजड़िया हीरा जे मेदंके। ফলাও স্বপ্ন জয় করো হে জগৎ সভা। এমনি বীরন হুন, পাথন হুন শ্রেষ্ঠী। याला ठेव सांभाळून तू माझ्या देशाची माती. मिट्टी च लम्हे बोर हीरवांग चमकदे। എൻ നാടിൻ മണ്ണിൽ വിളയിക്കൂ നിൻ സ്വപ്നദിനങ്ങൾ. ఇది దేశం కోసం ప్రాణం విడిచిన వీరుల చరిత్ర. এই মাটির চমকে স্মৃতি, এই রাজনীতি। इसमें उगाना सपना तू मेरे देश की मिट्टी। उधमपुर च जंगलात विभाग ने इक बड्डी कार्रवाई च 307 किलो गुच्छी बरामद कीती ऐ, जेह्दी लागत 90 थमां 92 लक्ख रपेऽ दस्सी जा'रदी ऐ। इस सरबंधै च द'ऊं जनें गी गिरफ्तार कीता गेआ ऐ। जंगलात डिवीजन उधमपुर दे डीएफओ रुशाल गर्ग आईएफएस होरें दस्सेआ जे जम्मू श्रीनगर जरनैली शिड़कै पर जखैनी नाके पर पुलिस दी मदाद कन्नै इक महिंद्रा लोड कैरियर थमां एह् बरामदगी कीती गेई ऐ। जखैनी चेक पोस्ट उधमपुर में हमारी वन विभाग की टीम द्वारा एक गाड़ी को रोका गया। गाड़ी की जब चेकिंग की गई, उसमें एक गुच्छी मशरूम का कंसाइनमेंट जा रहा था, जो दो व्यक्ति उसमें सवार थे। जब उनसे क्वेश्चनिंग की गई, वो कोई वैलिड डॉक्यूमेंट उस गुच्छी मशरूम के कंसाइनमेंट के लिए नहीं प्रोड्यूस कर पाए। ये गुच्छी mushrooms are considered to be one of the most expensive mushrooms in the world. इनकी मार्केट प्राइस तकरीबन 25,000 से 30,000 रुपये किलो है, जो कि कंसाइनमेंट की कीमत तकरीबन 90 से 92 लाख रुपए बनती है। केंद्री साइंस ते टेक्नोलाजी राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज श्री माता वैष्णो देवी नारायणा सेहत केंद्र थमां टीबी मुक्त एक्सप्रेस गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह्दा विशे ऐ 'चलो चले टीबी को हराने'। उ'नें आखेआ जे टीबी मुक्त भारत दा लक्ष्य हासल करने लेई जेह्ड़ा प्रधानमंत्री हुंदे आसेआ दित्ता गेदा ऐ, निजी ते सार्वजनिक हिस्सेदारी दे बगैर हासल नेईं कीता जाई सकदा। अज्जै दा एह् समारोह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जन्म ध्याड़े कन्नै सरबंधत ऐ ते डाक्टर जितेंद्र सिंह होरें भारत गी 2025 तोड़ी टीबी मुक्त बनाने लेई प्रधानमंत्री हुंदे आसेआ कीते गेदे जतनें गी उजागर कीता। इस मौके पर उधमपुर दी डिप्टी कमिशनर सुश्री सलोनी राय ते जिला विकास कौंसल दे चेयरपर्सन लाल चंद होर बी उत्थै मौजूद हे। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रशासन ने जम्मू कश्मीर लेई नमीं स्टार्टअप नीति 2023 दा मसौदा त्यार करी लेआ ऐ ते अगले म्हीने एह्दी घोशणा करी दित्ती जाग। उ'नें आखेआ जे नमीं पालिसी इनोवेशन गी बढ़ावा देने ते उद्यमियें गी मदाद देने दे अलावा रोजगार दे मौके पैदा करने ते अर्थव्यवस्था दे बाद्धे विकास लेई बत्त त्यार करग। उ'नें कल श्रीनगर च जम्मू कश्मीर स्टार्टअप सम्मेलन 2023 दे समापन इजलास गी संबोधित करदे होई एह् गल्ल आखी। एह्दे अलावा लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर स्टार्टअप पालिसी नेकां खेतरें दे विकास बाद्धे गी सौखा सौखा बनाग, जेह्ड़े अजें तगर अनछूह्ते रेह् दे न। एह्दे लेई फंड हासल करोआने आस्तै जम्मू कश्मीर सरकार दी तरफा मान्यता प्राप्त स्टार्टअप्स गी च'ऊं किश्तें च 20 लक्ख रपें दी माली सहायता हासल करोआई जाग। उ'नें आखेआ जे व्यापक स्टार्टअप्स सहायता प्रोग्राम, समर्थन ते मान्यता नौजवान ते उब्भरदे उद्यमियें गी हासल करोआई जाग। जम्मू कश्मीर सरकार भारती वायु सेना दे सैह्योग कन्नै 22 सितंबर गी बडलै 9:30 बजे थमां 11 बजे तगर एयर फोर्स स्टेशन जम्मू च इक शानदार एयर शो दा आयोजन करग। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल एयर शो दे प्रबंध दा जायजा लैता। इस मौके पर दस्सेआ गेआ जे एयर शो आह्ली थाह्र औने लेई पास जारी कीते जा करदे न, जदके आम लोक ते दर्शक निर्धारित थाह्रें थमां गै एयर शो दा आनंद लेई सकडन। दर्शकें दी स्हूलत लेई बक्ख-बक्ख थाह्रें पर एलईडी स्क्रीन्स बी लाइयां जाङन। पर्यटन विभाग गी एयर शो दा प्रचार करने लेई आखेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने उच्चियें थाह्रें, पर्यटन स्थलें ते धार्मिक स्थानें गी जोड़ने आह्ली 18 रोपवे परियोजना गी विकसित करने आह्ली इक महत्वाकांक्षी योजना दा अनावरण कीता ऐ। यूटी सरकार ने इस कम्मै लेई national highways logistic management limited गी नामजद कीता ऐ ते केंद्रीय बजट 2022-23 च पर्वतमाला स्कीम तैह्त घोशित कीती गेदी इ'नें रोपवे परियोजनाएं गी विकसित करने दा कम्म सुपुर्द कीता ऐ। इ'नें परियोजनाएं गी 12 जिलें च 3000 करोड़ रपें दी लागत कन्नै पूरा कीता जाग। इं'दे चा त्रै परियोजना गांदरबल च, दो-दो श्रीनगर, अनंतनाग, रामबन ते बारामूला च ते इक-इक परियोजना रियासी, डोडा, रजौरी, किश्तवाड़, पुंछ, शोपियां ते बडगाम जिले च न। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।